मोला दिल से लगा ले ना गा। 15 दिन हो गे, रोगहा डौका ला लिपस्टिक ले दे, लिपस्टिक ले दे कहत हंव, लेकिन कहाँ ली? ओकर गुटखा खवई ल बाचही त। अब का करहूँ, सुंदर तो दिखे लगही ना, मंजन ला लगाहूँ। मचल रहा है दिल मेरा। मार भग भग ले दिखही, सब देखही मोला तहन। गोड़ ला हटा ना वो, ऊपर जाहूँ। गोड़ ला हटाए ल नहीं लगे, तोर घेंच ला मुरकेट के तोर नड्डा ल निकालहूँ, त इसने ऊपर चल देबे। अरे बिना बुद्धि के बाई, ऊपर जाहूँ मतलब छत ऊपर जाहूँ, हटा। मार फंसकर आग बैठ गई है। अच्छा सुन तो, ये कपड़ा ल कांच देबे। बने लागिस गिरेस ता। वाह, मैं गिरे थोड़ी ना हूँ, मैं तो निरमा बर तोल पैसा दे बर आए हूँ। ये ले। अब ये कपड़ा ल बढ़िया से काचबे आई। मया म तोर हो गेंव दीवाना। अरे ये कपड़ा ल काचही। मोर कपड़ा ला चल दे ना काच के। तकिया कहाँ हे? लगथे कछु खाए बर नहीं मिलिस त मोर डौकी तकिया ल खा दिस। अब का करंव? आइडिया। संगवारी हो, ए हरे एयर कंडीशन तकिया। भारी बड़े घर के आदमी तइसे लागथे। देखत हस, बेंदरा कस गोड़ हाथ ला छतरा के सुते हे, अउ कपड़ा ल कांच देबे कहत रहिस। उठ ना का, कपड़ा ल कांच। हाँ, कांच दे ना। ठीक है। Washing powder Nirma. खुशी मुंह में चाय पिया रे। ये साले दीवाल हमर मुंह म मुत दिस रे, हैं? अहो, ते काबर मारत हस मोला? तिही त बोलेस कपड़ा ल धोबे कहिके। अरे धोंधो, नहीं तो मैं एक कपड़ा ल नहीं, दो कपड़ा ल धोए बर बोले हंव। हाँ बहिनी, तोर डौका बने कहत हो। तब पहिली ल बताना चाहिए ना, ओतका कन निरमा बर्बाद हो गे। तोल पता हे, ओतका निरमा म दू बोरी साड़ी, 2 कुंटल लिपस्टिक अउ अंबानी के दू ठो घर आ जातिस। ते खीरा खाथस? हाँ, हम तो मस्त नून मिर्चा डार के खाथन। हाँ, त एक काम करबे, ए बार ना सूरा के लेड़ी ल डार के खाबे, मस्त तोर दिमाग आही। हत रे कुत्ता नहीं तो। मैं दारू पीथंव त का होगे, मोर असली नशा तो गोरी तैं। मैं पोछा लगाते लगाते थक गई। अब आप मन सोचत हो कि मैं थूक थूक के पोछा काबर लगात हूँ। अरे भाई, पानी बचाना भी जरूरी है, काबर कि मैं 22 ड्रम पानी में नहात हूँ, अउ वो भी कम पड़ जाथे, त मैं सेप्टिक के पानी में नहा लेत हूँ। हाँ बेटा, का दुख लगो का बे रे? अरे यार, मोर रुमाल कहाँ चल दिस? दीदी, मोर रुमाल ला देखेस का हो? यहाँ एक रुमाल अपने रेवा खोल दो। अरे भाई, चांटी ल भूख लागत रहिस ना, त चाय में डुबो डुबो के तोर रुमाल ला खा दिस। रुमाल ला चांटी खा दिस, ओ हिसाब से चांटी के बहुत पावर आ गिस होही ना। हाँ, तब ते ससुराल जाबे त गाड़ी में बैठ के मत जाबे, ओकर पीठ में बैठ के जाबे। ठीक है। अउ सीट बेल्ट लगाए बर झन भुलाबे, हैं? प्यारी समझ गई। अब रुमाल नहीं है त मैं काला धर के बाहर जाऊं? आइडिया। ए ले भाई रुमाल। दीदी, वाह दीदी। ए दे, अब चिराय तेला कोनो ल पताओ नहीं चले। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तो क्या बोलती कंपनी, मचाएंगे। तो संगवारी हो, ये वीडियो ल स्पॉन्सर करे 1xBet। अउ 1xBet एक ऐसे एप्लीकेशन अउ वेबसाइट हरे, जेमा आप मन ह बिना जोखिम के घर बैठे बैठे आसानी से पैसा कमा सकथव। संगवारी हो, मोर डिस्क्रिप्शन में लिंक है, वहां से रजिस्टर कराओ। रजिस्टर करते ही आप मन ला 100% बोनस मिलही अउ मोर प्रोमो कोड नीलेश 1X ला यूज करू तो आप मन ला 130% बोनस प्लस 26,000 अउ ऑफर के मुताबिक आप मन के हारे हुए पैसा रिफंड होही। तो संगवारी हो, देरी का बात के, जल्दी से रजिस्टर कराओ। जय जोहार। आएगा मजा। का होगे का? देख ना दाई, दू टन मैगी ल मोर गोड़ में गिरा दिस वो। साला ओवर एक्टिंग की औलाद। ए दादा, तोर गोड़ ह तो उसना गे गा। चल आरा म लेगहूं, कटवाए ल लगही। मोला पहिली ले मालूम रहिस हे। तोर डौकी के बुद्धि नहीं है, नहीं है, तोरो बुद्धि नहीं है रे। गजब बेइज्जती है। मोला ऐसे बोल दे, आज के बाद मैं मैगी नहीं खाऊं, सीधा कुकरी खाहूं। खा ले। मैं खाबे नहीं करूं। अरे, थोड़ा नहीं खा ले। खाना है मोला। खा ले। नहीं खाना है, नहीं, बिल्कुल थोड़ा सा खा ले। नहीं खाना। देखे, मैगी नहीं खाएस त गिर गेस ना। वाह, मैं गिरे थोड़े हूँ। ये धरती मोर माँ हरे, मोर माँ जानथे कि मैं मैगी नहीं खाऊं, ओकर वजह से अपन पास बुला लीस। ऐसे बन कुकरा मुंह के ते बैग ल धर के कहाँ जूठा हिरापे ल जाथस? बोर में पानी नहीं आवत ना, उते पानी के वजह से बिकट परेशान रहिथस, तेकर सेती बस्ती के एक ठोक तरिया ल उठा के लाहूं के एक बैग धर के जात हूँ। अबे शक्ल तेरी बवासीर जैसी, बातें तो अच्छी किया कर। महंगा हो गे रे टमाटर। मेरे को जाना पड़ेगा। कुकुर ला खाथे, चमगेदरी ल खाथे, रोगहा मन। अजी, तोर मैगी के नजर लग गे तैसे लगथे। एक काम कर, ते झोल बइगा कर जा, तोर इलाज करही फूंक के। बीड़ी फूंक के? गांजा फूक के। तेहा टूरी अस ते टूरा अस वो? ए दादा, मुड़ी फूट गे। वाह रे, तोर मुंह में आगी लगा, तोर आँखी फूटा। आधा रात के गा चलवा बइगा टोना ही झूपाथे आधा रात के। दारू नहीं दवा चाही वो। ते कइसे करथस बाबा? वो का हे, डॉक्टर ह दारू झन पीबे के एक डिवाइस दे हे, ओकर वजह से ना मैं पियत नहीं हूँ, दारू म आटा मिला के खात हूँ। त महू ला कनी चिखे ला दे ना। ऐस कर बेटा। अपन घर के गोबर ला मोर पीठ में थोपत हे। अरे चिखला नहीं मांगे हूँ गा, चिखे बर मांगे हूँ, मतलब दारू ला चिखे बर दे। मेरे को भजिया बहुत सुंदर लगता है। पहली बेर तोर बर खाना लेके आए हंव, बतावत घलो नहीं हस, कैसे मिठाए हे, गोप गोप खावत हस। दारू तो बहुत टेस्टी हे बाबा, अच्छा। लेकिन मोला काकरो नजर लग गे तइसे लागथे, बार बार टट्टी जात हंव, देख तो। ठीक है। मोर फूके मोर मितान भोला मोहित के फूके। तोला घुरवा बाई के नजर लगे बेटा। अच्छा, लेकिन वो तो अंधरी गा। वो कुकुर के आँखी ला अपन मेछा म लगाथे ना, वही से नजर लगावत हे। बेकार है भैया, मैं तो टूट गया। तो कुछ कर दे बाबा, जल्दी कर बाबा। सामने मा बेटा। ठीक है। You play with heart, एले कांदा ला धर, मैं लगाहूँ तोर वाट, एले कांदा ला धर। बुलेरो म आहूँ, हार्न बजाहूँ अउ डियो लगा के ओ परेतिन ला पटाहूँ। कैसे कोदू आदमी है यार। एकरे सेती नाक के रेमट ला नहीं निकालंव यार, काहे वजन कम होथे ना, त कोई भी आदमी फूकथे त उड़ा जाथंव। ले बाद में मिलबो, आय। घेरी बेरी सुरता सताथे। अजय। का होगे जी? मैं बोरिंग जात हूँ। त मैं का करंव? चल, तैं बोरिंग टेड़बे। ए डोकरा भाई, आगे का? तोर नाव के गोदना मोर हाथ मा लिखाहूँ रे। भैया, कैसे कुकरा बरोबर फड़फड़ात हे रे? कहाँ गे रे जांगर चोट्टा, नहीं तो काम बुता ल छोड़ के एती ओती भागत रहिथस। साइकिल ह प्रेग्नेंट रहिस जी, त ओकर डिलीवरी में गे रहेंव, त थोकिन लेट होगे। वाह रे मोर फूलबतिया। त का लइका होइस, रेंजर के फटफटी? हत रे भकली कहीं का। तोर नाव के गोदना गोदाए हंव दिल में। ये भगवान, क्या जुल्म है। तैं मोला जहर दे दे। टेड़ना। मैं तोला जहर दे दूं। तू नारी नहीं, पिशाचनी है, पिशाचनी। ए, उड़ा दूँ। नहाबे का टूरी लक्स साबुन मा। काली ले तैं मोर बर चीला बनाबे, नहीं ते तोर पीला निकाल दूँ। मोला आशिक बना दे हे चंदा, दीवाना। ओ तेरी बहन की लग गई। मैं कोई बोतल से निकला हुआ भूत हूँ? मोला पहिली ले मालूम रहिस हे, मैं चुकुल में जाहूँ कहिके। अउ का देखत हस, 50 साल होगे मोर हाथ में चूड़ी नहीं हे, मोला भूख लागत, जा चूड़ी लेके आबे। त तैं चूड़ी ल खाबे? अरे भात ला खाहूँ, लेकिन मोटा जाहूँ, चूड़ी ल का मैं घेंच में पहिनहूँ? नहीं, गोड़ में पहिनबे त रात भर चंद्रमुखी असन अइसे अइसे नाचबे। मैं रेडीमेड भिखारी लगता है। तैं जावत हस कि नहीं? इडियट गतर के। बाज के भाग गे तेकर, नहीं ते एक्के चुंदी पड़तिस ना, त ई मेर फड़फड़ा जातिस। महंगा है। मोर गुलाबी कली। चूरी पहिर के ते बड़ मुस्काबे, मजा आ। पहिना देन जी। मेरे को तेरे साथ आना पड़ेगा, चल। तुम्हारे दिमाग में ना गोबर भरा हुआ है। अजी, सब झन साबुन के गेजरा लगा के चूड़ी पहिनथे ना, त मैं तोर खून ला लगा के तोला चूड़ी पहिनात रहेंव, कुछ न्यू स्टाइल में। तोर चलही ना, त मोर पूरा खून ला निचो के चूड़ी पहिना देबे। कुछ तो करे ल पड़ही, का करंव? हाँ, आइडिया। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। ओ कथंव गा मैं तो। देखे, अइसे दिमाग लगाय लगथे, लेकिन तोर पास तो दिमाग के डी नहीं हे। चुप भड़वा। अतना जोर से मारिस हे कि मोर मुड़ के जुहाँ के जम्मो दांत खलखल ले झर गे। अब मैं का करे बर जीहूँ? तोर नीली